अरे, क्या होया? भैया, रुकना पड़ेगा, दबाव जोर से लग रहा है। अच्छा, और तेरे? मेरा भी यही हो रहा भाई, हम तो गैल ही खावें, गैल ही जावें। हाँ, हाँ, जल्दी जाओ। इतने ये नी मटकावें, इतने ट्रॉली देख लूं अपनी। क्या देख रहा है आंखें फाड़ फाड़ के? जी। जी जी क्या? कैसे मुंह उठाए चला रहा है ट्यूबवेल पे? जी, क्या ये ट्यूबवेल आपकी है? नहीं तो क्या तेरे बाप की है? जितनी सुंदर है उतनी गरम है। जा, अब क्या देख रहा है? आया बन के लाट साहब, सीधा मुंह उठाए चले आ रहा है। ट्यूबवेल पे घूमे आ दिखे। अरे यार, एक बात बताओ, या ट्यूबवेल म्हारी थी ना? यू तो अब भी थारी है। पिताजी ने किसी को बेच बाच तो ना दी? अरे नहीं भाई, हम तो रोज ही कदी चाचा की गैल, कदी चाचा की गैल, और रोज ही ट्यूबवेल पै आवें। अच्छा। हाँ। चलो। नमस्ते पिताजी। अरे मुकेश, नमस्ते भाई, और ठीक ठाक? हाँ जी। अच्छा, अरे मुकेश की माँ। हाँ जी। देखिए, मुकेश आ गया। माँ नमस्ते। जीता रह बेटा, तू ठीक है? हाँ। या तो रोज याद करा थी, पता नहीं कद को आएगा इनको। राम राम जी। राम राम बेटा, राम राम। राम राम जी। राम राम बेटा, करी आई ट्यूबवेल पे सफाई? हाँ जी, करी आई, बिल्कुल चकाचक, जाके देख। खुश रह बेटा, तुझे सुथरा सा छोरा मिला। चाची, राम राम। अरे राम राम गोलू सोलू, कहाँ धक्के खाते फिरो तड़की तड़की? धक्के खाते ना फिरे, हम तो नाशपाती खाते फिरे। अरे हाँ, हम तो भूल गए, तुझे नत्थू की बहू बुला रही। हाँ। हाँ भाई, ले हो आओ, उसके कई तगादे आ गए। अरे चाची, म्हारा यार कहाँ है? हम तो उससे मिलण आए थे। वो अपने पिताजी की गैल लगा खेतों पे चला गया। नू लागे भाई, जल्दी काम संभाल लेवेगा। चल खेत पे ही चलें। चल। ओहो, ये तो वही लड़का है जो ट्यूबवेल पे था। ये तो नंबरदार का छोरा है। ये कुछ कहेगा तो नहीं? क्या ये घर भी आपका है? नहीं, आपके बाप का है। तो तुम झाड़ू लगाती हो? हाँ, मैं जमींदारनी हूँ, झाड़ू लगाती हूँ, देख लो। वही तो देख रहा हूँ कि कोई झाड़ू के काम को भी इतनी शान से कर सके। हाँ, काम कोई भी हो, उसे मन लगाकर ही करना चाहिए। सही बात है, बहुत ही गजब सोच है तुम्हारी। और मेरी भी म्हारे घर वालों तै यही लड़ाई थी। वे मुझे पढ़ा लिखा के अफसर बनाना चाहवे थे और मैं पढ़ लिख के किसान बनना चाहूँ था। अच्छा जी। हाँ, ताकि लोग मेरे खेतों को देख के कह सकें कि देखो, ये खेत हैं मुकेश के। और आज तुझे देख के, तेरा काम करने का तरीका देख के बहुत अच्छा लगा। वाकई तेरी सोच बहुत अच्छी है। और तू भी। भाई, इसकी चाल, इसकी ढाल, इसके कपड़े, सब कुछ अच्छा है। भाई, यू तो म्हारे गांव की हीरोइन है। अरे, या तो हीरोइन है, तम के हो? भाई, होते तो हम भी बहुत कुछ, पर थोड़ी गलत जगह पैदा हो गए। हाँ, खेतों में दही तुड़वानी पड़ रही है। फिलहाल कहाँ दही तुड़ा के आ रहे हो तम? बस। राम राम नंबरदार। राम राम धन्नो, राम राम। राम राम नंबरदारनी। राम राम धन्नो, आज छोरी ना आई? नंबरदारनी, आज छोरी पहली बार सो के ना उठी। अच्छा, ऐसी तो ना वा, वा तो घणी खमेरी छोरी है। फिर के बात हुई? यही तो मैं कहूँ, जीवन में पहली बार छोरी ने यूं कहा, काम को मेरा मन ना है। अच्छा, कोई बात ना है, जाके डॉक्टर को दिखा देना, कोई हड़कल हो रही होगी। ठीक है, अब तो जाके ही देखूंगी। नंबरदारनी। हाँ। छोरा कौन है, पहचाना ना? यू म्हारा मुकेश है। यू तो जवान हो गया। देख ले धन्नो, अब तेरे पैदा करवाए हुए बालक भी जवान होण लग रे। तू ही दाई थी जब यो पैदा हुआ। हाँ नंबरदार, यू तो मुझे खूब याद है। यू तो मैंने बहुत खिलाया, और जब मैं उसका कागवा उठाया करूँ थी, तो ये मेरी उंगली काट लिया करा था। हाँ, न्यू तो यो बचपन से ही सवरा खुराफात थी। और अब कहीं नौकरी वोकरी कर रहा है के? नौकरी तो नहीं कर रहा धन्नो, याही तो इसकी अर म्हारी लड़ाई है। यो खेती करना चाहवे। नौकरी तो इसके मामा 10 जगह लगवा दे, अरे बड़े बड़े अफसर हैं, पर नौकरी तो ना करता, बालकपन से खेती का भूत सवार है। कोई बात ना, थारी तो खेती भी भतेरी है। चाचा राम राम। चाचा राम राम। चाची राम राम। राम राम। अरे के धुम्मा सटाते आ रे? धुम्मा? रे चाचा, गाम में बम फट गया। बम? हाँ। कोई रुक्का रोला तो होया नहीं भाई? चाचा, यू बगैर रुक्के का बम है, सरंचल वाला। हाँ। अरे ढंग से बताओ, के हुआ? अरे चाची, के बतावे, ढीले की बहू भागती तो हमने भी सुनी, पर या ढीले की छोरी भाग गई रगड़ू के छोरे की गेल। हाँ। रगड़ू? रगड़ू वो चाकी वाला? हाँ। ये तो बड़ा अलकरण हो रहा भाई, गांव के गांव में ही छोरे छोरियों को लेकर भागण लगे। जमाना घणा ही खराब होता जा रहा। बिल्कुल। मुकेश के पिताजी, नू सुण सुण के मेरा जी घबरा रहा। आप भी कुछ करो, जल्दी मुकेश का ब्याह करो। अरे भागवान, तू ना घबरावे, मुकेश की खातिर तो मैं बिरादरी की सबसे सोहनी छोरी लाऊंगा ढूंढ के। म्हारा मुकेश लाखों में एक है, खामखा टेंशन ले रही। मैंने जब से बात सुनी है, मुझे बहुत डर सा लग रहा है। तुम भी मोनिका के लिए कोई छोरा देख लो। तुझे पता है, हमारी मोनिका लाखों में एक है और उसके लिए लड़का भी ऐसे ही देखना पड़ेगा। रहन दो, पाम जमीन पे ही धर लो। तुझे पता है, मोनिका हमारी बिरादरी की ना, 36 बिरादरी की शान है, समझी? और तू देखती रहियो। तुझे पता है, हमारी छोरी के लिए ऐसा छोरा देखूंगा। हाँ भाई, कौन? हाँ, तुमने पहचाना नहीं, ये महावीर नंबरदार का छोरा है। आ जा भाई नंबरदार, अंदर आ जा भाई। हाँ भाई, आजा, भीतर आजा। गरीबों के घर कैसे आए बाबूजी? यहीं बैठो, बैठ जाओ। अब बैठ गए, अब बताओ। वो जी, जब मुझे पता चला कि आपने मुझे बचपन में बहुत खिलाया है, तो मैंने सोचा कि मैं आपसे पूछ लूं बचपन की कुछ बात। खिलाया? तेरे तो मैंने बहुत लाड करे। तेरी कोई बुआ बहन तो थी नहीं, मैं ही खिलाया करूँ थी। मेरे बचपन की कुछ बात तो बताओ। कितनी बात बता दूंगी मैं तो। अरे तावली चलिए, म्हारी लालू की बहू पे बालक होने वाला है। अरे भाई, मुझे भी पता है, कल देख के आई हूँ, पहले बता के आई हूँ, एक दो दिन में हो जाएगा। चल, चलती हूँ। हाँ बाबूजी, बैठो। हाँ जी, जल्दी चलो। हाँ हाँ, चल रही हूँ। हाँ बाबूजी, आप बैठो, मैं अभी आती हूँ। मोनिका, बाबूजी बैठे, कुछ चाय पानी कर दियो। मेरी कल की कोई बात बुरी लगी के? तो फिर आज आई क्यों नहीं? बस ऐसे ही। कोई बात तो होगी। मन्ने सुना तन्ने आज तक अपने काम ते छुट्टी नहीं करी, फिर आज क्यों करी? मुझे डर सा लग रहा है। बातों से तो बड़ी हिम्मत वाली लगे, मेरे ते डर गई? नहीं, अपने आप से। हैं? या बात समझ नहीं आई। बाद में समझ लेना, अभी तुम चले जाओ यहाँ से, कोई आ जाएगा। तुम कल आओगी? मेरा भाई आने वाला हो रहा है। पहले हाँ करेगी, कल आऊंगी तो जाऊंगा। ठीक है बाबा, कल आ जाऊंगी। पक्का? माँ, मोनिका। हाँ, के बात है? माँ कहाँ गई? लालू के गई है, गूजरों के। अरे गई ना तू आज काम पे? अरे यू कौन था? मुझे क्या पता, माँ धोरे आया था। ना, आज ना आई। अरे भाई, बस क्या बताऊं, लगे आज पहला ऐसा दिन जाएगा जिस दिन हम उसे देख नहीं पाएंगे। भाई, सही कह रहा वो, भगवान ने वो चीज ही ऐसी बनाई है, पता ना पर वो किसके लिए बनाई है। अरे आ रहा है वो जिसके लिए बनाई। कौन? महावीर का लौंडा। मतलब? मतलब क्या, कल गांव में आया, आज उसके घर भी चला गया। अच्छा जी। अच्छा जी क्या? अरे रहने दो तुम, वो ऐसी ना है। आज लो किसी की हिम्मत ना पड़ी उसे कुछ कहने की। रे किसी की के, म्हारी ना पड़ी। रे बात तो तुम ठीक कह रहे, यू माल हमारे हाथ से निकल गया तो क्या होगा? चल चुप कर चुप, ज्यादा बकवास ना करे, वरना जंग हो जाएगी जंग। अरे रहण दो तुम, इस गाम में मैं कत्लेआम मचा दूंगा। अरे कत्लेआम तो तुम बाद में करियो, हाँ कल देखेंगे उसे तो। चलो। चलो। पता नी कल आवगी भी अक नी, आणी तो चाहिए। बोला तो है उसने। कल जाऊं के ना जाऊं, कुछ समझ में नहीं आ रहा। हे भगवान, कुछ तो रास्ता दिखा। तुम कल आओगी? पागल सा, बताओ, यहीं चला आया। कल तो इतना उतावला हो रहा था, आज तो दिखाई भी नहीं दे रहा। वो, देर रात तक नींद नहीं आई, तुम्हारे बारे में ही सोचता रहा, फिर पता नहीं कद आई। अच्छा। हाँ, सच्ची, समझ में नहीं आ रहा था तू आओगी नहीं आवे। अच्छा बता, अब तो आ गई, क्या बात है? वो, तू मुझे अच्छी लगे। अच्छी तो मैं सबको लगूं, इसमें कोई नई बात नहीं है। मतलब, मेरा मतलब है कि ऐसा जी करूँ जा कि तुझे देखता रहूं, तेरे से बात करता रहूं। अच्छा, दीवाना हो रहा है, प्यार करण लगा मेरे ते, ब्याह करेगा मेरे गेल, बहू बनाकर लाएगा इस घर में। रख लेंगे मुझे तेरे घर वाले, खा लेगा तू मेरे हाथ की रोटी, पी लेगा मेरे हाथ का पानी? निकल गई ना हवा। तेरे ट्यूबलाइट से फेस ने म्हारे स्यान में लपझप कर राखी, ट्यूबलाइट से फेस ने म्हारे स्यान में लपझप कर राखी। तेरे चांद से चेहरे ने छोरी दिल में धक धक कर राखी। तेरे चांद से चेहरे ने छोरी दिल में धक धक कर राखी। तेरे हुस्न का ना कोए पैमाना, मुश्किल से इसते बच पाणा। तेरे हुस्न का ना कोए पैमाना, मुश्किल से इसते बच पाणा। तेरी इन्हीं अदाओं ने बैरण मेरी जान काढ़ के धर राखी। तेरे चांद से चेहरे ने छोरी दिल में धक धक कर राखी। तेरा जोबन बेमिसाल सै, घणी सुथरी तेरी चाल सै। तेरा जोबन बेमिसाल सै, घणी सुथरी तेरी चाल सै। मैं डूब जाऊं इन आंख्यां में, स्याही गजब तन्ने भर राखी। तेरे चांद से चेहरे ने छोरी दिल में धक धक कर राखी। तू लाखां में मेरी जान से, घणी सुथरी तेरी शान से। तू लाखां में मेरी जान से, घणी सुथरी तेरी शान से। मन्ने तेरे वाद्यां पे छोरी या घूंट सबर की भर राखी। तेरे चांद से चेहरे ने छोरी दिल में धक धक कर राखी। तेरी और मेरी जात में बहुत बड़ा फर्क है। तेरे और मेरे दिल में तो फर्क ना है। कहना आसान होता है, जब निभाना पड़े। मुझे जब जो कुछ करना पड़ेगा मैं कर दूंगा, लेकिन तू ही पीछे हट गई तो मैं क्या करूंगा? मोनिका जब कोई कदम उठावे ना तो पीछे ना हटती, और जब ये रोग लगा ही लिया तो इसको भी शान से निभाऊंगी। लो जी, दूध पी लो। अच्छा, अरे हाँ, वो तड़की जरा जल्दी तैयार हो लिए, याद है ना, छोरी देखण चलना। अजी, मेरे तो छोरे के ब्याह का ऐसा उमाया चढ़ा, तड़की की बजाय बेशक अभी चलो। ठीक है, उतावली ना होवे, कल देख लिए बहू भी। अब सो जा। जी। चल सो। सोऊं कैसे? जैसे जैसे छोरी जवान होती जा रही है, ऐसे ऐसे मेरी नींद उड़ती जा रही है। क्यों, के कमी है हमारी छोरी में? कमी ना है हमारी छोरी में। कैसे ढूंढेंगे इसके ख्यालों का छोरा, जैसे जैसे इसकी सोच है। तू घबरावे मत ना, जब भगवान ने इसे बनाया तो इसके लिए जोड़ा भी बनाया होगा। के बात, आज तो कुछ और ही ढाल है। बिल्कुल, आज घर में हमारा राज है। कहाँ गए सारे? सब गए। अच्छा, तो करो अपना राज, मैं अपना काम निपटा लूं। कर दिया ना बात का नाश। अच्छा जी। और के, बिना राणी कैसा राजा? भाई, राज में तो राणी साथ दे, जब ही तो मजा आए। अच्छा जी, तो अब क्या करना होगा रानी को? पहले इसको रख दे, अब मेरे साथ आ, मैं बताता हूँ के करना। ये क्या है? मोनिका, आज मैं वो खाणा खाणा चाहता हूँ जो तेरे हाथ ते बना हो। चाची, ओ चाची। यहाँ तो कोई ना दिखाई दे रहा। अरे, यहाँ हो रहा मंगल मिलन, हम जंगल में फिर रहे हैं। इनसे डरने की जरूरत नहीं है मोनिका, तुम खाना खाओ। नहीं, बस मेरा हो गया। हाँ। अजी, एक मिनट, म्हारी भी सुन लो। दिखे, म्हारे दोस्त ने कसम खाई है कि वह इस जीवन में थारा ख्याल अपने से भी ज्यादा रखेगा। क्यों भाई? और थारी इस मोहब्बत को देख के हम भी आज कसम खाते हैं, और थारी मोहब्बत के लिए अगर हमारी जान भी चली जाए तो हमें गम नहीं होगा। गोलू ढोलू, आप बहुत अच्छे हैं, आज ही पता चला। अरे, हम तो आज ही अच्छे हुए हैं, और तू तो पैदाइश से अच्छी है। हाँ। भाई, हीरोइन तो हीरो धोरे ही जा सके, पर ये बात हमने सोची नहीं कि हीरो तो म्हारे ही धोरे है। अरे, हम तो नू सोचे थे, अक पता ना यू हूर परी किसके जावेगी। पर भाई, अपनी का अर उसकी जात का फर्क कैसे मिटाओगे? अरे यार, जिस दिन ते वा मिली है, मैं उसे ही तो ढूंढ रहा हूँ। किसे भाई? जिसने या जात पात बनाई है, उससे पूछता तो सही, यू नाश तन्ने क्यों करा है? सही बात। अरे नाश, नाश, कती नाश है इसकी चाल में। चाल क्या भाई, यो तो माल ही कसूता। यार कोई बात नहीं, किसी ना किसी दिन तो इसे हमारे पास आना ही पड़ेगा। ये झाड़ू देखा है, पिछवाड़े में डाल के मोर बना दूंगी। मोर तो हम जरूर बनेंगे, पर उस दिन तेरी मोरनी जरूर बना देंगे। काश भगवान मुझे कोई ऐसी भी झाड़ू देता जिससे मैं लोगों के दिल भी साफ कर पाती। हाँ देखना मोनिका, एक दिन हम अपने विचारों को सभी लोगों तक पहुंचाएंगे और सभी लोगों को अपना काम श्रेष्ठ लगने लगेगा। फिर सभी लोग अपने काम से प्यार करेंगे और उसे अच्छी तरह करेंगे। काश ऐसा ही हो। मुकेश, अब मैं चलती हूँ, बहुत देर हो चुकी है। देर होगी? जब तू आवे, टाइम इतनी तेज क्यों भागे? टाइम तो अपनी गति से चलता है, हमारा ही मन नहीं भरता। अच्छा, मैं चलती हूँ। के बात है? मोर। सामने ते हटो। कमाल है भाई, तेरी खातिर तो हम मोर बनने को भी तैयार। ये इच्छा तो मैं थारी इबी पूरी कर देती, शुक्र मनाओ मैं खाली हाथ हूँ। हाथ पैर गोड़ तो हम भी भर देंगे, आ जा ना। तम जानते नी मैं किस बिरादरी की हूँ, जो उन्हें पता चल गया तो तुम्हारा हाल क्या होगा। हाल फिलहाल तो तू अपना देख, पकड़ो रे इसे। अरे भाई, तेरा नंबर तो हो लिया, अब हमें भी अपना नंबर लगान दे। चुप! कितनी घटिया सोच है तुम्हारी। अरे तू कौन सा धर्मात्मा है? तू पटावे तो प्यार और हम पटावे तो गुंडागर्दी। भाई माल है यू तो, तू भी खा और हमें भी खान दे। मोनिका इज्जत है मेरी, और मेरे जीते जी इसकी शान को कोई बट्टा नहीं लगा सकता। तो कह रहा था कि लड़की बिरादरी की शान है, यू शान है के? अरे पूरी बिरादरी की नाक कटा दी, ये क्या कम शान है? लड़की को इतनी छूट देना किसने बताया? अरे इब तम कुछ ना कहो सारे, इस मामले को मैं अपने आप देखूंगा। देख ले, कहाँ डूब के मर आयो। इनने बेइज्जती करवाण में कसर नहीं छोड़ी। ऐसा पता होता तो पहले इसका ब्याह ही कर देते, ना तो इसके मामा के रहन देते इसको। सारा गांव थू थू कर रहा म्हारे पे, तन्ने हमें कहीं बोलने लायक नहीं छोड़ा। अरे क्या कसर रह गई थी म्हारी तेरी परवरिश में, तेरे लाड में, प्यार में, तेरे खर्चे में? अरे महावीर के छोरे ने तो अलाकरण कर दिया। अरे उसे जमादार की छोरी मिली थी, इससे तो कहीं डूब के मर जाता। अरे नू ही मत समझो, लौंडी कतई टप सै। अरे चुप मर जा, ये काम ठीक ना होते। डॉक्टर साहब ठीक कह रहे हैं भाई। लो भाई। ले बेटा, खाना खा ले, खाना खा ले। ले, ले, ठीक है, दूध पी ले, तूने सुबह से कुछ ना खाया। भाई, न्यू बीमारों की ढाल कद लो रहवेगा? भाई, खड़ा हो जा, कुछ काम धंधा देख, न्यू परेशान ना हो। 5 दिन हो गए उसकी शिकल देखूं, कुछ तो करो। दोस्त, घर का और गांव का माहौल ठीक ना इस टाइम। यार, तम उससे मुझे बस एक बार मिलवा दो, थारा एहसान मैं जिंदगी भर नहीं भूलूं। भाई, म्हारे हाथ में होता तो 1 मिनट में मिलवा देते। मिलवा देते, हम ला के दे देते। यार, तम एक काम तो कर सको। तम उसके घर चले जाओ, देख के तो आओ, वह कैसी है। भाई, वे जमादार म्हारा सुअर सा पीट देंगे और कुछ नहीं। हाँ, फिर हम तन्ने यहाँ ना मिलने के भैया, कहीं कूड़े में पड़े मिलेंगे। तुम मेरे लिए इतना भी नहीं कर सकते? जाओ यार। भाई, तेरे लिए तो हम जान भी दे सकें। पर हम तेरे हाथ जोड़े भाई, तू म्हारा कहना मान जा। तम चले जाओ, कुछ भी मत करो, जो करना होगा मैं अपने आप कर लूँ। अरे देख, मजनू जा रहा है, मजनू। अच्छा, यू पाल्लू का जमाई? अरे पर यू जा कहाँ रहा है यू? अरे जा रहा होगा कहाँ, अपनी ससुराल वहीं। ससुराल? हाँ, पाल्लू के। अरे यार, कुछ मुकेश की पता है? देखो। तू भाई कहाँ जा रहा आज? भाई, कोई ना कोई गड़बड़ है, चल देखें। महावीर का छोरा इस छोरी के चक्कर में बेकार हो लिया। गांव गांव ना अमेरिका हो लिया। अरे बाबू, हमारी छोरी ऐसी ना थी, पर पता ना कैसे बुद्धि फिर गी। बुद्धि ना फिरी, मैं कह रही, जरूर जरूर किसी ने कुछ करवा रखा है, ऊपरा पराया देख लियो। कोई बात नहीं, जो होगा मैं दिखा लूंगा और मैं ठीक करा दूंगा इसे, ठीक है? मोनिका कहाँ है? बाबूजी, तू यहाँ से चला जा, इसमें थारी और हमारी भलाई है। मैं बस एक बार मोनिका को देखना चाह रहा हूँ। तेरी हिम्मत कैसे हुई यहाँ पे आने की? अरे मार! मार! हट! हट! दूर हटो, ये तुम पे हाथ नहीं उठा रहा तो तुम इसे कमजोर समझ रहे हो? प्यार करता है मुझसे इसलिए चुप है। बकवास बंद कर, मैं हाथ तोड़ दूंगा इसके। अच्छा, इसके हाथ तोड़ोगे जिसने तुम्हारी बहन की इज्जत बचाई है? चुप मर जा, ये तो मरेगा ही, तू भी मरेगी। मारो, पकड़ो इसे, मारो। आगे बढ़ के तो दिखाओ, मैं देखती हूँ कौन हाथ लगाता है इसके। अरे के तमाशा हो रहा है यो? नंबरदार, तमाशा तुम्हारे छोरे ने बना रखा है, संभलता ना यूं थारे पे। हाँ, तन्ने तो अपनी छोरी संभाल के रखी होगी। नंबरदार, हमारी छोरी हमारी मर्जी के बगैर अगर दहलीज लांघी, तो हम उसकी गर्दन काट देंगे। तुम अपने छोरे को समझा लो। चल रे, चल, चल यहाँ से। बेशर्मी की हद कर दी इसने, ये उनके घर तक चला गया। तुझे तेरे पिताजी की इज्जत का जरा सा भी ख्याल ना, तुझे तो बस वाही वा दिखे है। कितनी शान की बात समझ रहा, इसे तो मेडल मिलना चाहिए। पिताजी, मुझे न्यू समझ में नहीं आ रहा कि इस बात पे इतना ड्रामा क्यों है। मैं मोनिका से प्यार करूं और हम दोनों ब्याह करना चाहें। अरे चुप हो जा बेशरम, मेरे जीते जी यो नहीं हो सकता। एक जमादार की लड़की मेरे घर की बहू, हरगिज नहीं। मतलब, वो जमादार की लड़की है, इसमें के दिक्कत है? ले कमबख्त, बिरादरी में छोरी खत्म होगी के? माँ, इसमें बिरादरी की बात कहाँ से आ गई? मैं मोनिका से शादी करना चाह रहा हूँ और मोनिका मेरे से करना चाह रही है। वाह, क्या झंडे गाड़ रहा हमारी इज्जत के। तन्ने मिट्टी में मिला दी हमारी शान। तुम इसे शान कहते हो? किसी को नीचा दिखाकर आपकी शान बनती है, किसी को छोटा बताकर आपकी शान बनती है, समाज को ऊंच नीच में बांटकर आपकी शान बनती है, किसी को छू लेने से आपकी शान खराब हो जाती है, किसी से शादी कर लेने से आपकी शान खराब हो जाती है। कितनी खोखली और झूठी शान है आपकी। मैं शान उसको मानता हूँ जहाँ कोई ऊंच नीच ना हो, जहाँ किसी को सम्मान दे के हम हासिल कर सकें, वो शान होती है। जिसमें कोई छोटा और बड़ा ना हो, जिसमें समाज को बांटा ना जा सके, वो शान होती है। तो तेरे कहने से मैं सारे रीति रिवाज, ऊंच नीच, जाति धर्म छोड़ के बेगैरत बन जाऊं उस दो कौड़ी की छोकरी के लिए? वाह, म्हारे यहाँ इंसान की कीमत भी कौड़ियों में आंकी जाती है। शान को जाति धर्म की नजर से देखते हैं आप लोग। आपकी शान किसी को बेइज्जत करने में हो सकती है, लेकिन मोनिका की शान दूसरों को इज्जत देने में, समाज को स्वच्छ बनाने में है, सामाजिक एकता बनाए रखने में है। और मुझे गर्व है, मैं ऐसी लड़की से प्यार करता हूँ। तेरी बुद्धि भ्रष्ट होली। वा बनेगी म्हारे घर की बहू। हम पिएंगे उसके हाथ का पाणी, हम खा लेंगे उसके हाथ की रोटी। तो इसमें बुराई के है? वे हमारे घर में झाड़ू लगा सकें, हमारे खेतों पे काम कर सकें, उनकी औरतें आपके बच्चों के मुंह में उंगली देकर उनके तालवे उठा सकती हैं। आप उनके पल्लू आंख से लगाते हो तो आपकी बीमारियां दूर होती हैं, और जब शादी ब्याह की बात होती है तो आप भागते क्यों हैं? अरे भाई, ब्याह और शादी समाज और बिरादरी के हिसाब से ही होवे। कमाल है माँ, कोई लड़की मुझे पसंद है, मेरा ब्याह वहाँ नहीं हो सकता, बल्कि जहाँ समाज चाहेगा वहाँ हो सके। अजीब रीति रिवाज है ये। हाँ, तेरा ब्याह वहाँ होगा जहाँ हम चाहेंगे। अगर तुझे इस घर में रहना है तो तुझे हमारी बात माननी पड़ेगी। मैं ऐसे समाज और ऐसे घर में बिल्कुल नहीं रहना चाहता जहाँ इंसान की अपनी कोई इच्छा ना हो, जहाँ जो कुछ हो समाज की मर्जी का हो। बेटा मुकेश, रुक जा बेटा मुकेश। 2 दिन में बुद्धि ठीक हो जाएगी इसकी। 10 दिन हो गए पड़े हुए छोरे को बेसुध। उसके मामा बेचारे डॉक्टर, साधु, पीर सबको दिखा लिया। कैसी हंसती खेलती छोरी थी, पता ना किसकी नजर लगी है। मैं तो पहले दिन से ही कह रही हूँ, कुछ ऊपरी पराया है, कुछ बढ़िया झाड़ा वाला मिल जाए तो ठीक हो जाए। मुकेश! रे मुकेश! पता ना कहाँ चिट्टी बण के भट्ठ में बड़गा, या आसमान पे चढ़गा, या समंदर में बड़ गया। देख इधर देख। अरे मुकेश! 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 अरे मुकेश! मुकेश! साले, तेरे भीतर बुद्धि ना बिल्कुल भी। एक बात बता, तू या मुकेश को ढूंढने आया या भैंस को लठ लेके आया? ओ भैया, तुमने कहीं मुकेश देखा? भाई, मुकेश तो तीन है। एक है मुकेश कुमार, जिसे मरे हुए सालों बीत गए। और भाई, एक है मुकेश अंबानी, जो जहाजों में घूमे है। और भाई, एक है मुकेश खन्ना, जो महाभारत में भीष्म बना। और मैं हूँ राजेश, मेरा कुछ हो सके तो बताओ। तेरा क्या, अचार घाल लेंगे? अरे, बहुत देर से चबड़ चबड़ कर रहा, तेरी उसमें लाठी दे दूंगा। और सुन, बताने की बात ना, सोच ले कहाँ दे दूं। छोड़, चल, चल, चल। मुकेश! मुकेश! अरे के मेरे यार, तैं धरती निगलगी, आसमान ठा के लेगा? मुकेश! पता नहीं कहाँ चला गया यार। जल्दी चल, बहुत मंदा चल रहा। मुकेश! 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 अरे मुकेश! कुछ बात बणी ना बणी? ना जी ना, कुछ बात ना बणी। बस एक बार उठी और बोली, "मुकेश, मुकेश।" हे भगवान, अब हम के करें? कब तक ये नुई पड़ी रहेगी? अरे खड़ी हो जा, नु कदलो रो जावेगी अब। मैं ऐसे ही रहूंगी जब तक मेरे बेटा को ढूंढ के न लाओगे। अब कहाँ ढूंढ लाऊं? कहीं से भी ढूंढ के लाओ मेरे लाल को। अरे सारे को तो देख्या। काढ़ लेगी जान मेरी, भोली भाली शान तेरी, दिल में। में बसी है, दिल में बसी। काढ़ लेगी जान मेरी, भोली भाली शान तेरी, दिल में बसी है, दिल में बसी। दिल में बसी है, दिल में बसी। आँखों से आंसू जारी, याद आवे रुत वा प्यारी, साथ वा गुजारी मन्ने तन्ने ओ सनम। हो आँखों से आंसू जारी, याद आवे रुत वा प्यारी, साथ वा गुजारी मन्ने तन्ने ओ सनम। आज हम हैं दूर दूर, खुशियाँ होगी चूर चूर, उड़गी हंसी है दिल में बसी, दिल में बसी है, दिल में बसी। मेरे पे तू जाना भूली, फांसी लागे या सूली, भूली तू मन्ने सारी दुनिया छोड़ के। हो मेरे पे तू जाना भूली, फांसी लागे या सूली, भूली तू मन्ने सारी दुनिया छोड़ के। आड़े वो समाज आ गया, तंग मैं आज आ गया, करूँ खुदकुशी है दिल में बसी, दिल में बसी है, दिल में बसी। भाई, सारी दुनिया में घूम लिए, पर कहीं मुकेश ना मिल रहा। अरे भाई, मिल जावेगा, पर थक लिए, थोड़ा आराम कर ले। ओ हो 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 हो। हैं? भाई, भाई चल, मुकेश। अरे, सारी दुनिया में धक्के खा लिए भैया। भाई मुकेश। भाई, घर को चल। सब परेशान है भाई, भाई, घर को चल। हाथ जुड़वा ले, चल घर को चल। भाई, पाँव पकड़वा ले, घर चल। हम तेरे दोस्त नहीं है, नहीं चले? भाई, घर को चल। चल भाई, घर को चल। पत्थर हो रहा। भाई, एक बार और सोच ले, चल घर को चल, सारे परेशान है वहाँ। चल भाई। भाई चल। मान भी जा। भाई देख ले एक बार। भाई चल, इसके घर पे चलते हैं। चल। मुकेश। मोनिका, चल खड़ी हो जा, नहा धो ले, उठ ले, कपड़े बदल ले। मेरी लगी श्याम से प्रीत, ये दुनिया। मुझे मिल गया मन का मीत, ये दुनिया क्या जाने। मेरी लगी श्याम संग प्रीत, ये दुनिया क्या जाने। छवि लगी मन श्याम की जब से, भई बावरी मैं तो तब से। बांधी प्रेम की डोरी मोहन से, नाता तोड़ा मैंने जग से। ये कैसी, ये कैसी पागल प्रीत, ये दुनिया क्या जाने। मेरी लगी श्याम संग प्रीत, ये दुनिया क्या जाने। मोहन की सुंदर सूरतिया, मन बस गई मोहन मूरतिया। जब से ओढ़ी श्याम चुनरिया, लोग कहें मैं भई बावरिया। मैंने छोड़ी, मैंने छोड़ी जग की रीत, ये दुनिया क्या जाने। मेरी लगी श्याम संग प्रीत, ये दुनिया क्या जाने। हरदम अब तो रहूं मस्तानी, लोक लाज दीनी बिसरानी। रूप राशि अंग अंग में समानी, हैरत हैरत रहूं दीवानी। मैं गाऊं, मैं गाऊं खुशी के गीत, ये दुनिया क्या जाने। मेरी लगी श्याम संग प्रीत, ये दुनिया क्या जाने। मोहन ने ऐसी बंसी बजाई, सबने अपनी सुध बिसराई। गोप गोपियां भागी आई, लोक लाज कुछ काम ना आई। फिर संगीत, फिर बाज उठा रे संगीत, ये दुनिया क्या जाने। मेरी लगी श्याम संग प्रीत, ये दुनिया क्या जाने। घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो, घर में पधारो, घर में पधारो। सिया राम जी को लेके मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो। गणपत जी को लाना, विघ्न मिटाना, गणपत जी को लाना, विघ्न मिटाना, रिद्धि सिद्धि लाना संग में, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो, घर में पधारो, घर में पधारो। राम सिया जी को लेके मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो। राम जी को लाना, लक्ष्मण जी को लाना, राम जी को लाना, लक्ष्मण जी को लाना, सीता मैया को लाना संग में, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो, घर में पधारो, घर में पधारो। राम सिया जी को लेके मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो। ब्रह्मा जी को लाना, विष्णु जी को लाना, ब्रह्मा जी को लाना, विष्णु जी को लाना, भोले शंकर को लाना संग में, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो, घर में पधारो, घर में पधारो। राम सिया जी को लेके मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो। लक्ष्मी जी को लाना, गौरी जी को लाना, लक्ष्मी जी को लाना, गौरी जी को लाना, सरस्वती मैया लाना संग में, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो, घर में पधारो, घर में पधारो। घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो। संकट हरना, मंगल करना, संकट हरना, मंगल करना, बल बुद्धि हमें देना, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो, घर में पधारो, घर में पधारो, राम सिया जी को लेके मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो। कृष्णा जी को लाना, दाऊ जी को लाना, कृष्णा जी को लाना, दाऊ जी को लाना, राधा रानी लाना संग में, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो, घर में पधारो, घर में पधारो, राम सिया जी को लेके मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो, घर में पधारो हे बालाजी, मेरे घर में पधारो। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। करते हो तुम बालाजी, मेरा नाम हो रहा है। करते हो तुम बालाजी, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। करते हो तुम बालाजी, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है, पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है। हैरान है जमाना, मंजिल भी मिल रही है। करता नहीं मैं कुछ भी, करता नहीं मैं कुछ भी, सब काम हो रहा है। करते हो तुम बालाजी, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। तुम साथ हो जो मेरे, किस चीज की कमी है? तुम साथ हो जो मेरे, किस चीज की कमी है? किसी और चीज की अब दरकार ही नहीं है। तेरे साथ से गुलाम अब, तेरे साथ से गुलाम अब गुलफाम हो रहा है। करते हो तुम बालाजी, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मैं तो नहीं हूँ काबिल, तेरा पार कैसे पाऊँ? मैं तो नहीं हूँ काबिल, तेरा पार कैसे पाऊँ? टूटी हुई वाणी से गुणगान कैसे गाऊँ? तेरी प्रेरणा से, तेरी प्रेरणा से कमाल हो रहा है। करते हो तुम बालाजी, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मुझे हर कदम कदम पर तूने दिया सहारा, मुझे हर कदम कदम पर तूने दिया सहारा। मेरी जिंदगी बदल दी तूने करके इशारा। एहसान पे तेरा अब, एहसान पे तेरा अब एहसान हो रहा है। करते हो तुम बालाजी, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। किस्सा, तेरी रहमतों का किस्सा सरेआम हो रहा है। करते हो तुम बालाजी, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरी लगी बालाजी से प्रीत, ये दुनिया क्या जाने। मेरी लगी बालाजी से प्रीत, ये दुनिया क्या जाने। क्या जाने कोई क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने। मुझे मिल गया, मुझे मिल गया मन का मीत, ये दुनिया क्या जाने। मेरी लगी बालाजी से प्रीत, ये दुनिया क्या जाने। लगन लगी बालाजी की जब से, हुआ बावरा मैं तो तब से। लगन लगी बालाजी की जब से, हुआ बावरा मैं तो तब से। ये कैसी, ये कैसी पागल प्रीत, ये दुनिया क्या जाने। मेरी लगी बालाजी से प्रीत, ये दुनिया क्या जाने। बालाजी की प्यारी सूरतिया, मन में बस गई भोली मूरतिया। बालाजी की प्यारी सूरतिया, मन में बस गई भोली मूरतिया। मैंने छोड़ी, मैंने छोड़ी जग की रीत, ये दुनिया क्या जाने। मेरी लगी बालाजी से प्रीत, ये दुनिया क्या जाने। हरदम मैं तो रहूं मस्ताना, तेरे नाम का मैं हुआ दीवाना। हरदम मैं तो रहूं मस्ताना, तेरे नाम का मैं हुआ दीवाना। मैं गाऊं, मैं गाऊं खुशी के गीत, ये दुनिया क्या जाने। मेरी लगी बालाजी से प्रीत, ये दुनिया क्या जाने। राम नाम की धुन जब गाई, सबने अपनी सुध बिसराई। राम नाम की धुन जब गाई, सबने अपनी सुध बिसराई, सुध बिसराई। मेरी तुझ संग, मेरी तुझ संग लागी प्रीत, ये दुनिया क्या जाने। मेरी तुझ संग लागी प्रीत, ये दुनिया क्या जाने।